हाथ तनी उठैया कास के, बोले हर हर महादेव की, पार्वती मैया की, सावन महीना की जय हो। तीनों से करे लगे हमारे मुँह में। सावन महीना की जय। एक दिन के कहानी रहे गुरु बहन, शंकर जी या पार्वती पर्वत पहाड़ पर हलन, पर्वत पहाड़ पर हलन तो दोनों कैसे गुरु भाई गुरु बहन बतियली उतियली। शंकर जी पार्वती जी बतियलन के शंकर जी अब एक महीना के बाद है सामान आवी थो, तोर विचार का हवा? कहलन शंकर जी कि पार्वती इला तू लड़ाई करबा चाहे झगड़ा करबा, एक महीना के बाद हमरा धरती लोग पर जैबे करबो। काहे कि शिष्या बहिन सब देवघर जात, दाब चीवन अंधरा लंगड़ा सब जात, तो सबके रक्षा करे के हमरा है, तो हम तो पार्वती जैबो करम। पार्वती कहत कि शंकर जी तू जैबा तो तोर गुरु भाई हाथ, तो हमरो तो गुरु बहिन हाथ, गुरु भाई से ज़्यादा गुरु बहिन जात है कामर लेके, तू चलबा तो हमहूँ चलबो। कलन शंकर जी की देखा पार्वती अगर तू चल जेबा तो गणपति के और कार्तिक के देखतो, अरे दू गो में एगो कोई रहबा त तो देखबा। कलन के शंकर जी एक तू चिंता मत ला, ये हम पर जाके नैहर हिमाचल में पहुंचा देम, आके हम तोरा जरूरी तोरा जोरे जाम। कहा शंकर जी की ना पार्वती ये होवे के चीज ना हो कि तू हमरा जोरे कैसे जावा, हम हियाँ से सुल्तानगंज से बाबा धाम तक सब शिष्या बहन के हम रक्षा करे। कलंग ठीक है तू चला, ऐसा जगह पर हम बैठ जाम कोई गुरु बहन भी कि गप साप हम करित रहम एक महीना तक, बाकी हम जैबो जरूरी। गुरु बहन अगर पति जोरे पत्नी जी धार दबहु तो तोरा जाना जरूरी हो। कल कैसे चला पार्वती अब तो दिन नजदीक आ गेल, तोरा जोरे दिन भर लड़ित रहम तो ये अच्छा नहीं है। देखिए गुरु बहन आधा रोटी खाइए हंस के खाइएगा, घर में वही खुशी होगा धन होगा। बहुत खाएं किच किच करके लड़ाई झगड़ा वैसे वो खा लो आन वो चल जाए कि बाप रे एकरा ही दिन भर तो लड़ाई होते रहे, एकरा इतना धन दिलिए जैसे ज़्यादा धनो होला पर अगर रहना नहीं चाहिए। गुरु बहन सबके लक्ष्मी सब घर घुमा है, गरीब अमीर सब घर न घूमता थी लक्ष्मी तो सब खाते कैसे है कि ना। सबके भगवाने महादेवे मुँह के आधार दे हती पेट भरा हती। पार्वती कहलन कि शंकर जी हम तो चलबो जरूरी। शंकर जी चलन, पार्वती भी अलन धरती लोक पर। कहलन कि देखा पार्वती शंकर जी अगर धरती लोक पर जाए थे तो आगे गंगा स्नान हम जरूरी करबो, गंगा स्नान करके हम औकनहू जेबो। शंकर जी कहलन कि सुल्तानगंज चलबा नहैबा डुबकी मारबा तो बाबो धाम तक जेबा, गंगा जी में काहेला नहैबा तो ना ना दब चाहे नीमन कोई चो होवे तो आगे गंगे में पवित्र होवा है, आगे गंगा जी में हम नहा लेम ता जाम। गंगा जी में चलन, शंकर जी कहलन कि तो हमरा लगी थी कि इन्हीं बिलमा देत, कहलन कि ठीक है चला। गंगा जी में जाए लगलन तो गंगा मैया देख के बड़ा हंसे लगलन कि वाह और शंकर जी पार्वती का बात है कि हमरा भीड़ चलल आवी था, का बात है। आगे शंकर जी के खड़ा कर दिलन अरार पर, कहलन ये शंकर जी डुबकी के पहले तोरा से एगो हम बात पूछियो, इस सावन के महीना में इतना शिष्या बहिन निहार रहे गंगा में, मनो सब रगन गुरु बहिन रहे आदमी, इतना पाप गंगा मैया कहाँ रखा है, दाब नीमन अंधरा लंगड़ा कोढ़िया कदम सारा चीज गंगा मैया किसी के माना न करत। आई शंकर जी ये सब पाप गंगा मैया कहाँ रखा है, बाप रे तनी पापी भी नहाए धर्मी भी नहाए और पापी भी नहाए, तू एक अगर जवाब हमरा दा। शंकर जी कहलन कि एकर जवाब हम कहा दे कही, एकर जवाब तो शंकर जी दे सका, गंगा मैया देतन। गंगा मैया के बोलावा हो तू पूछ ला गंगा मैया से कि सब पाप कहाँ रखा है। गंगा मैया के शंकर जी कहलन कि गंगा मैया तू बाहर निकल जा, पार्वती का पूछी तो तू ओकर जवाब तोरा देना जरूरी हो। गंगा मैया हंस के निकल गलन अरार पर, तो गंगा मैया पार्वती शंकर जी दुनिया गंगा में नहा रहे लाखों आदमी, बाकी तीनों अपना में बतिया रहा है, उनका कोई न देखी थे। पार्वती जी कहलन गंगा मैया से पूछलन कि आई गंगा, बाप रे बाप कितना पापी धर्मी मनो सब किस्म के आदमी तोरा में नहाई थे, इतना तू पाप रखा है कहाँ? गंगा मैया से। गंगा मैया से कि इतना तू, पार्वती पूछलन, देखी कैसे मुँह करे लगलो कि पार्वती नहीं एकरा तू बोले ना कि पार्वती कहलन गंगा मैया की इतना पाप तू रखा है कहाँ? पाप रखा है। हर महीना तोर भीड़ रहा है, ये पाप रखूं के जगह रहना है गंगा मैया। गंगा कहलन कि देखा पार्वती, हम किसी गुरु बहन के माना न कर सकही, अगर हमरा में कोई नहा ले है तो सबके मन संतोष हो जाए, दब चाहे नीमन में पूजो पाठ दब नीमन हो तो होए गुरु, ई गंगा नहा लेम तो पूजा करम है ना गुरु बहन। कहलन कि हम केकरा माना कर सकही, हमरा गंगा से पूरा शिष्या बहन खुश है, हमरा में नहा तो सबके करेजा जुड़ा जाए, तो सबके पाप हम ही रखी, बाकी हमरो से बड़ कोई आओ हे, हम ही एगो कैसे रखम। पार्वती कहलन कि तो बताब ई सब पाप तू दे दे के करा। गंगा मैया कहलन कि अब जब पार्वती पूछी तो बताना हमरा जरूरी है। शंकरे जी के जटा से गंगा ही, अगर शंकर जी गंगा बंद कर देता तो बालू रेत बहे लगत, तो हम कन्हू में नरम, हम पाप के बाप बन जाऊं, पाप के बाप छी, पाप के बाप बन जाऊं। अगर गंगा जी जटा रोक देता तो खाली हम दल दल हो जाऊं, पाप के बाप छी है ना सगरो गुरु बहन। खाली जहाँ तहाँ देखी तो वो पाप से गंगा मैया दलदल हो जाती। कहते अगर हम दलदल हो जाम तो हमरा बड़ी भारी शिकायत होवत। पार्वती के कहना जरूरी है। कलन की देखा पार्वती, अंत के बाद तोरा से कही थी हमरा में नहैला में गुरु बहन के सबके मन फ्रेश हो जाए, बाकी सारा पाप हम समुद्र के दे देही, हम ये पाप अपना पास न रखी। हम कितना के पाप रख, हमरा गंगा गंगा ना पे है, हमरा से तो गंगा मिले लागी समगम और पार्वती के एगो ऐसी अलगे धारा बहित है ना हुआ हरिद्वार में गुरु बहन, हम पाप ना रखाई से। तो कहलन कि जे तू समुद्र के दे दे, हाँ तो समुद्र के दे दे ही पार्वती को अपन आवा तूफान में उधियाई चला हत, समुद्र तूफान में आवा हत, उ दिन भर तूफाने आबित जाइत रहत, हम पाप अपना पर न रखी। आ सब गुरु बहन के संतोष हो जाए कि गंगा नहैली है। कहलन कि तू समुद्र के दे दे हा गंगा। शंकर जी कहलन कि पार्वती औरत जात बड़ी झाड़ ले हा, चल अब जे असली बात है तू गंगा तोरा बता दिल, तू तो बता दिलन, तो हम समुद्र से नहीं बात पूछम, हम समुद्र से भी बात ही पूछम कि तू सबके पाप तू अपना पर काहे ले ले। कोई गुरु बहन कहा हूँ ना कि दूसर के पाप हम काहे ला माथा पर ले चले, कोई बात में होवा ना है तू कल के तो दूसर के पाप हम ले ले चलाम। समुद्र कहलन पार्वती कि गंगा मैया ये बात जाहियो समुद्र से पूछे, अगर झूठ बोलवा तो तू समझ जइया। कहलन कि पार्वती तोरा से हम ये बात झूठ बोलम, हम सारा पाप समुद्र के दे दे। गेलन समुद्र में, कहलन कि शंकर जी चला समुद्र में। समुद्र में गेलन तो समुद्र मैया देख के हंसे लगलन कि आज कने के चांद उगल है कि शंकर जी आ पार्वती हमर दरवाजा पर आ रहलन है। वाह रे वाह, ये तो बड़ी आज हमर भाग के बात है, आज तो हमर करेजा जुड़ा गेल कि पार्वती और शंकर जी कहाँ से हमर भीड़ आ रहलन है। गेलन अरहर पर, समुंदर तूफान जाइत हल, समुंदर मनो कम हो गलन, जितना आवा हलन धारा ना से धारा उनकर कम होवे लगल। शंकर जी कहलन कि पार्वती अब समुद्र के बोलैयो, तो कि तब पूछम केकरा से बोलावा उनका। समुद्र में भी कितना गुरु बहन मनो नेहा है। गेलन समुद्र के बोलेलन कि समुद्र तोरा पार्वती बोला रहल तू। समुद्र बेचारी अलन कि का हमरा से पूछा है, तीनों लोग के महादेव मालिक है, अपना पार्वती के लेके अलन है। जब का होल गुरु बहन, समुद्र अलन, पार्वती कहलन कि आई समुद्र गंगा मैया में इतना पापी धर्मी नेहा हो, आई सारा पाप तोरा दे दे तू तू पाप ही रखा है काहेला। समुद्र कहलन कि तोरा गंगा मैया में पापी धर्मी सब नेहा हो, तू ई पाप तू काहे लगी रखा है। समुद्र कहलन कि गंगा मैया के बात तो हम तार ना सकही पार्वती, उ सारा पाप हमरा दे दे हत तो हमहू पाप रखेला तैयारी नहीं। कोई गुरु बहन का भाव कि हम दूसरा के पाप हम काहे ला ले, कोई कहेला तैयार है कि हम पाप ले भाई, हम के ना पागल है तो जो पाप। पाप लेवे ला कोई गुरु बहन नहीं है तैयार। समुद्र कहलन के पार्वती ये हम पाप हम ना ले। तो कहलन कि तू पाप रखा है कहाँ। कहलन कि सुना असली बात तो तोरा से बताना है पार्वती, जितना ये पाप है तो हमार समुद्र में एगो मछली है, तो मछली है तो मछली के नाम क्या है बताइए। क्या है? कहलन समुद्र मछली उसको नाम है राघो, राघव। राघो मछली, राघवपुर। राघो मछली। सारा पाप उ राघो मछली पेट में उ रख लेता है कि सारा मछली राघोपुर अति हो जाए, वो मछली सारा पेट में रखला है पार्वती, ये हम पाप न रखाई। कहलन कि शंकर जी सबका पाप उ मछलिया रखा है, वो मछलियों से ही बात हम पूछबै। पार्वती तो अच्छा पेहरा में पड़ गेलन कि आज हमरा पार्वती बचे ना दे, ये शिष्या बहन के हमरा देखे ना दे। का कहलन हुआ से पार्वती समुद्र के राघो मछली के बोललन कि राघो मछली कहला ही एक बंदरा के देखे करी था गुरु भाई, जैसन बांदर देखे तो नीमन आदमी ना नीमन चीज देखावे है, दब आदमी तो दबे चीज देखे वही तो कही थी है। तब का होल राघो मछली के कहलन कि राघो मछली बाहर तू निकाल। राघो मछली बाहर निकालन, बहुत बड़का मछली हल। कहलन कि पार्वती तू आ गला से तोरा से तो हम धन भाग हो गली, तोर हम चरण छू ले ली। राघो मछली कहलक कि हम तोर चरण छू ले ली, तो आई राघो मछली ये सब पाप न गंगा मैया रखलन न समुद्र रखलन, ये सारा पाप तू शिष्या बहन के तू काहे पेट में रखा है। राघो मछली कहलन कि पार्वती असली बात तो तोरे से बताना होगा। कहलन कि हाँ पार्वती सारा जितना पाप है दुनिया का पाप हम ही पेट में रख ले ही। इतना कह के आ कहलन पार्वती के कि देखिए गुरु बहन, दुनिया में कोई चीज़ पापी नहीं है, पापी है सब गुरु बहन। हम सब पाप रख ले ही पेट में, बाकी आज हमरा रात के मलाह जाल बीक तो हम फंस जब वही मलाह में जाल में, मलाह से, मलाहवा से वही जाल में हम फंसबो, हमरा लेके बाजार में बेच देतो और ओकरा बेचना स्टार्ट कर तो गुरु बहिनी सारा पाप तो गुरु बहिन खैलन। कितना चटकार के मछली खाई गया, ले लिए 260 रुपये 360 रुपये। तो देखिए पार्वती एकर भक्ति पाप कोई दुनिया में सारा पाप अदब अनिमन सब शिष्या बहिन गुरु भाई है। काहे कि हम जैबो बाजार में इतना बड़ा मछली हो 20 गो सब गुरु बहिन जुट जेता थू, हमरा 1 किलो दिए, हमरा आधा किलो दिए, हमरा 2 किलो है ना गुरु बहिन। तो इस सारा पाप तो फिर गुरुए बहिन खा गए, सारा पाप के खा गया गुरु बहन। एक बार तनी ताली लगा दीजिए, बोले हर हर महादेव की। इस सारा पाप हमने गुरु बहिन शिष्या लोग मछली के खा गलू, सारा पाप तो फिर हमनिए खा गलू। फिर जाके गंगा जी में नहेबू, क्या मछली के लिए तनी गंगा जी में नहा लेवे पवित्र हो जाए। पाप के बाप हो गए, पाप के तो बाप हो गए, तो पाप के बाप हो गई सब गुरु बहिन है कि ना। मछलिया कहाँ पाप रखे, वो तो बेचारा मरल, फिर पाप तो गुरुए बहिन खा गई। फिर जैसन कल की वैसन हो गए, मछली खा के जाई पवित्र हो के जाई। बाकी सारा चीज का पाप है, मनुष्य ऐसा पापी आदमी गुरु बहिन धरती पर कोई नहीं है। जितना जिया जंत होवे सबसे धरती पर राक्षस है मनुष्य। अरे एगो हइयो से त लेनाइ गेल रही अब। मनुष्य है कि नहीं? जितना धरती पर पापी है सब शिष्या बहन, शिष्या गुरु भाई, कुछ हो, भैंसा गोरू मछली जितना चीज है सब वही आदमी खा जाए। तो राक्षस धरती पर मनुष्य है। मनुष्य है। भैंसा गोरू मछली बकरी सब कुछ नहीं है। वो तो एक ठो मार का ही पाप लेके खा गेलू। खा गए। कितना प्रेम से कहलू कि आज मीट बनल है, आज मछली छान ली है। तो वही कहलन पार्वती से सच्चाई बतलन कि सुना पार्वती, सारा पाप हम ही खाई, बाकी फिर गुरुए बहिन खा जाहत हमरा मार के, तो हम कहाँ पाप रख ली? फिर तो गुरुए बहिन के पेट में चल गए। तो हम पाप धरती पर कोई गंगा जमुना सरस्वती सरजू कोई न रखा हत, सब गुरु बहिन फिर आवा हत मार के फिर सारा पाप ले लिया। अगर खांसी पटरू मराई देखबो गुरु बहिन, मछलियों के छीला ही तो मरलो में लगे कि डोली थे, है कि ना? मनुष्य का आँख के सामने पापे ना खाई था, वो धर्म है करी था ये नहीं। तो वही पर कहलती मछली राघो पार्वती से पूछलती कि पार्वती, इतना देवा महादेव हैं, उसी का बराबर मनुष्य नहीं हो सकता है धरती पर। भले कहे कि हम ये चीज़ है वो चीज़ है, बाकी भगवान के शरण में गुरु बहन हमनी हो जबाहू। आज वही मछलिया मार के खा गेलू। तो वही पर कहलती हल मछलिया कही है पार्वती से और शंकर जी से, कहलती शंकर जी कि तू देखा गुरु बहन, तू अपना बात एकरा से पूछा, हम चलियो बाबा धाम, हमार गुरु भाई सब चलल जाए तू उनका सांप बिछा गोड़ में लटपटाए हम ना देबो। वही में कही थी मछलिया पार्वती से कि अरे इस दुनिया में गंगा बहुत है, इस दुनिया में नदिया बहुत है, इस दुनिया में नदिया बहुत, गंगा के बराबर कोई नहीं, गंगा के बराबर कोई नहीं, गंगा के बराबर कोई नहीं। अरे इस दुनिया में नदिया बहुत है, इस दुनिया में नदिया बहुत, गंगा के बराबर कोई नहीं, गंगा के बराबर कोई नहीं, गंगा के बराबर। इस दुनिया में पिता बहुत है, इस दुनिया में पिता बहुत, दशरथ के बराबर कोई नहीं, दशरथ के बराबर कोई नहीं, गंगा से बढ़कर कोई नहीं, गंगा के बढ़कर कोई। इस दुनिया में माता बहुत है, इस दुनिया में माता बहुत, कोशिला के बराबर कोई नहीं, कोशिला के बराबर कोई नहीं, गंगा से बढ़कर कोई नहीं, गंगा। इस दुनिया में भाई बहुत है, इस दुनिया लक्ष्मण के भारत के बराबर कोई, भारत के बराबर कोई नहीं, गंगा से बड़े गुरु बहन राम जी जोरे लक्ष्मण भले गेला ना, बाकी परतुक पर है तो भाई हो तो भारत है ना। गुरु बहन गेलन है लक्ष्मण जी भले राम के साथ, बाकी परतुक पड़ता है भाई हो तो भारत। अपन भवन में नहीं रहे, सरजू के किनारा झोपड़ी देके अगोर के रहे भाई के विरोध में कि हमको माई कितना गलती कर दिए कि हमको बड़ा भाई के बन भेज दिए हैं। काहेला तो राज भोगेला कि मेरा बेटा राज भोगेगा, तो ये माए के हम कहल नहीं कर सकते हैं। वही में कितना गुरु भाई सब भगवाने के देखा इसकी धरती पर होवा है, तो भाई हो तो भारत। वही पर कहती है कि इस दुनिया में भाई बहुत है, इस दुनिया में भाई बहुत, भारत के बराबर कोई नहीं, भारत के बराबर कोई नहीं, गंगा से बढ़कर कोई नहीं, गंगा। इस दुनिया लक्ष्मण के बराबर कोई नहीं, लक्ष्मण के बराबर नहीं, गंगा से बढ़कर नहीं, गंगा से बढ़कर। अब गुरु बहन अगर शादी हो जेतो भौजाई बड़ा पूछत बहु कि हमर देवर है, शादी कर दो तो मेहरारू होलो लेके अलग, तोरा भाई भौजाई समझे ला तैयार ना हो कि हमर भौजाई है, देवर साथे राम का कही था। हाँ कोई है भैलू तो वही पर कहते हैं कि अरे इस दुनिया में भाभी बहुत है, इस दुनिया भाई बहुत, सीता के बर कोई नहीं, सीता के बर नहीं, गंगा से बढ़ कर कोई नहीं, गंगा से बढ़ नहीं, गंगा से बढ़ इस दुनिया में सखिया बहुत है, इस दुनिया। गुरु बहन सखियो है, एकर राते बुनी पड़ित हलै, गुरु बहन बड़ी दरस रोइत हलै, देखे ना गेलिए, कहलिए गलती इतना मूसलाधार बा, बाकी सखी कोई होए कि दुख पर जाए है ना, उ सखी है, डब निमन पर काम दे उ सखी है। रामन के मेहरारू भले हलै, बाकी सीता के सबसे प्रिय दोस्त हलै, बार बार मंदोदरी माना कर हलै कि रामन सीता से हम कम सुंदर नहीं, बाकी तू सीता पर आँख मत लड़ाइए, सीता सीता है। तो अरे रामन तो यही लड़ल हल कि कम से कम राम के हाथे मरा जाएंगे तो ये मुंह से राम तो निकलेगा। वो चलते ही रामन इतना लड़ाई छेड़ के है, और कितना माना कर रहल थी मंदोदरी कि रामन सीता जोरे मत तू भीड़ा, राम जी जोरे तू न भीड़ा। बाकी सखी उन होला कि हमार पति गलत रास्ता पर जाए थे, माना कर रहल थी, तो वही पर सीता जी कहलती है कि अरे इस दुनिया में सखिया बहुत है, इस दुनिया में मंदोदरी के बराबर कोई नहीं, मंदोदरी के बराबर कोई नहीं, गंगा से बढ़ कर कोई नहीं, गंगा से बढ़ कर कोई। एगो हलै भाइयो रामन के भाई हलै ना, बाकी मरा ना हले राम जी से, बाकी राम जी के दने होके रामन के मरा दिल के कि अरे नौ मरतौ ओकर अंत हम जाने हियो, ओकरा जोरे हम जाने हियो। तो का भाई हले बभीसान, बाकी वही ना कहा कि ओकरा ढोढ़ी में परान हो, अगर ढोढ़ी में अगल बगल मारमे तब वहीं रामन मारतौ। राम जी मारही के चलते सारा लंका जरा देती है, बाकी ओकर एगो झोपड़ी छोड़ देती है कि ना एकर दुआरी पर राम राम लिखल है कि मेरा भक्त है, वो चलते राम जी छोड़ दिए थे, चल गए रामे जी दने ना। तो भाई एगो हू भाई हलै दुश्मन हलै, तो का तो ऊपर परतुक पर गलिए, भाई ऐसन हित ना या भाई ऐसन दुश्मन ना। तो रामन के भाई चलते ही परतु गुरु वहीं चल गए कि भाई ऐसन हित ना या भाई ऐसन दुश्मन ना, अपना भाई के मरवा दिया है कि ना। तो एनहू राम जी कहलती कि अपना ही भाई के ना होगा तो ही हमर होगा। राम जी बोले हैं कि अपना ही भाई के ना है तो ये हमर होगा। कोई गुरु बहन कहा ना है अब मर्दन में के तो ड्रामा में भर के छोड़ दिल का है मुस्कान, सब मर्द थरथरा लगली, औरत पर विश्वास उठ गया कि भला ड्राम में ला के बंद करके मार दे, मर्द दूसरा मर्द चलते हमरा डरा में कुटरी कुटरी काट के भर देलक है ना गुरु बहन। तो यही गुरु बहन धरती पर सारा चीज है, मनुष्य लोग इतना पापी है, कोई गंगा जमुना पंछी तीर्थ मीट मछली कोई ना पापी है, सारा पापी धरती पर मनुष्य है, गुरु बहन है, समझे। एकरा से पापी कोई दुनिया में नहीं है, सारा चीज मनुष्य खाए ला तैयार है कि ना गुरु भाई। सारा चीज आन तो नीमन चीज है, ये है भैंसा गोरू बकरी अकरी मछली सारा चीज सुअर तो सब खाए मनुष्य ना, ओकरा से पापी आदमी कौन है दुनिया में, धरती पर कोई है कोई नहीं। तो सारा मछलिया के पाप सब हम तुम्हें गुरु बहन बन गेलू। ऊ कहाँ पापी बनलै, ऊ तो धर्मीये हो गेलै। मार देलहू, फिर ओकर चोला बदल गेलै आ जितना पाप है हम तू खा गेलू, है कि ना? तो बोलिए हर हर महादेव की, पार्वती मैया की। शंकर जी इतना हिसाब ना लेलन, बाकी पार्वती तनिए तनिए के हिसाब ले लिए कि आज तोहनी सबके बताना जरूरी हो। वही से शंकर जी न ले जात, पति अपन औरत के हाली न ले जा कि कौन मॉल में हेल जात, कौन सिनेमा हॉल में हेल जात, कहाँ साड़ी के दुकान में हेल जात, चुन्ना हमरा लगा देत। तो वही शंकर जी के छठ पार्वती छोड़ा देलन कि बाप रे इतना हर हिसाब लेत लेत ई मनुष्य के जगह पर ले अलन है। तो वही हरेंद्र भैया तो 300 दे दिलन है, इतना गुरु बहन मिल गेली है, इतना ज्ञान ले ले लिए है कि ना गुरु बहन? हरेंद्र भैया के चलते ना कहाँ हमने भेंट हो सका हलू, कहाँ भेंट हो सका हलू। आज यही चर्चा मिला दिलन है तो सब गुरु बहन जय जयकार है आज महादेव के चलते। तो बोले हर हर महादेव की, पार्वती मैया की, गणेश कार्तिक की जय हो, जय हो।